सबसे अच्छा चीज का लगिस कि हमर जो ये जो पिक्चर है, सब नवा नवा कलाकार मन हे। पहली बार एक तो मूवी करना, ओकर बाद ये सब एक्सपीरियंस भी पहली बार, बहुत मजा आत रहिस हे। मोर दिल के रद्दा तोर दिल तक जाथे, नइ हे कहूँ आना जाना रे। चारों मुड़ा तोला खोजत मैं रहिथों, गाँवे गँवई अउ ठिकाना रे। आँखी मूंदे तोला सपना म देखंव, दिखथस तैं ही हर ठिकाना रे। का तैं मोला मोहनी मार दिए रे, का तैं मोला मोहनी डार दिए ना। एंटरटेनर है पूरा, कॉमेडी रखे हन, एक्शन रखे हन, रोमांस रखे हन, इमोशन बहुत भर भर के है एकदम। संगवारी हो, जय जोहार, मैं हूं चंपेश्वर गोस्वामी। अउ आज का तैं मोला मोहनी मार दिए रे, ये पिक्चर के स्टार कास्ट हमर बीच हे, निर्माता, निर्देशक, एक्टर, सिंगर उमेश चौहान जी हमर बीच आए हाबे हमर ये कार्यक्रम में। अउ आए हाबे अनामिका यदुवंशी, ये पिक्चर के लीड एक्टर, एक्ट्रेस। तो आप दोनों के स्वागत है, जय जोहार। जय जोहार, जय जोहार। मजा आइस पिक्चर में काम करे में? बहुत मजा आइस। अनामिका। जी। कतका डांटिस डायरेक्टर साहब ह? बीच बीच में डांटे, ज्यादा नहीं डांटे, न्याय के हिसाब से ठीक ठाक ही डांटिस हे। न्याय के हिसाब से ठीक ठाक ही डांटिस हे। जी। त रिटेक बहुत करे होबे? हाँ, थोड़ा बहुत कर, मतलब पहली बार रहिस ना, बहुत डर्रात रहेंव कैमरा के सामने आके, तो गलती तो बहुत होए, मिस्टेक करे हों, बहुत सारा चीज ला भुलाए हों, कुछ अउ बोलना रहे, कुछ अउ बोल दों, कभी कुछ बोलों ही नहीं बार बार, तो ओखर सेती रिटेक होए, फिर भी उतना नहीं डांटे हे। अगर कोई दूसरा प्रोडक्शन में जातेंव मैं तो शायद बहुत ज्यादा डांट खातेंव मैं, करते भी नहीं शायद। पहली बार नवा चेहरा ला आप लेव, तो काफी चुनौती के काम हरे ह। तो के बार ऑडिशन होइस अउ का समझ के अउ का एकर कला ला देख के आप मन एला अपन पिक्चर में ले हो? ऑडिशन तो मतलब ज़्यादातर हमर फिल्म म, जैसे मतलब जतका कास्टिंग करे हन हमन, सब बेसिकली ऑडिशन से ही ले हन। तो ऑडिशन में अब पंचलाइन ये है कि पुराना कलाकार मन, हमर मन के जो प्रोडक्शन रहिस हे वो नवा प्रोडक्शन रहिस हे। पुराना जो कलाकार मन ओतका ज़्यादा अप्रोच नहीं करिन, नवा नवा कलाकार मन ज़्यादा अप्रोच करिन। तो ओमन के ऑडिशन हमन लेहे के प्रक्रिया में शुरू में एक, मतलब जैसे मोबाइल वोबाइल में वीडियो बना के भेज दे, ऐसे टाइप वीडियो मंगात रहेन, अलग अलग मूड में, अलग अलग स्टाइल में, अलग अलग डायलॉग में। फिर ओकर बाद ऑडिशन बर बुलात रहेन फिजिकली कि मतलब सामने आके एक, मतलब कैमरा के सामने परफॉर्म करके, कुछ कुछ करके, तो वो सब एक ऑडिशन के प्रक्रिया रहिस हे। हमन डायलॉग वायलॉग देत रहेन, कोई डांस अच्छा करत हे तो डांस करा के देखत रहेन, ये सब। और ओकर बाद सब झन के जब ऑडिशन हो गए तो लगिस कि ये मन आगे चल सकत हे, हमर मन के संग जुड़ सकत हे करके। तो ओ मन के फिर वर्कशॉप टाइप के 6-7 दिन हमन एक साथ जो पिक्चर के जो काम रहिस हे ओमा थोड़ा बहुत प्रैक्टिस करे हन। तो ऐसे करके पूरा मतलब तीन शेड्यूल में ऑडिशन कंप्लीट करे हन। आप तो एल्बम बना बना के, गाना गा गा के खुश रहे हो, अचानक ये पिक्चर बनाए के मन कैसे हो गए? अउ जब ये पिक्चर ला बनाए, काबर मालूम है, पैसा अब्बड़ लगना है, दिमाग अब्बड़ लगना है, बड़े टीम है, 90-90 दिन के आप शेड्यूल बतावत रहे हो मोला, तो कैसे रहिस हे ये सफर ह? पिक्चर बनाए के इच्छा रहिस हे और बहुत कस के इच्छा रहिस हे। कस के इच्छा रहिस हे। हाँ, कस के इच्छा रहिस हे। मतलब वो इच्छा ला दबात रहेन, मतलब बहुत बहुत दबाए के कोशिश करेन कि दब जाए, दब जाए, दब जाए करके। मतलब मोर साथी मन बोलिन कि रिस्क बहुत है, बहुत तकलीफ आथे, चैलेंज बहुत है करके, ऐसे करके। लेकिन ओकर बावजूद मतलब ऐसे लगिस कि नहीं, करने च हे करके, ऐसे करके। और फिर ओकर बाद फिर मैं काकरो नहीं सुनूँ, स्टार्ट कर देहें पिक्चर ला। स्टार्ट करें तो शुरू में ठीक है, थोड़ा बहुत कठिनाई होइस, लटपट हमन कंप्लीट भी कर डालेन और अलवा जलवा रिलीज भी कर डालेन। रिलीज भी हो गए। और सबसे अच्छा चीज़ का लगिस कि हमर जो ये जो पिक्चर है, सब नवा नवा कलाकार मन हे और ओकर अलावा नवा डायरेक्टर, पूरी टीम मतलब नवापन वाला, एकदम नया एकदम टीम। तो ओकर बावजूद भी काम अतका अच्छा होए हे, और हमन जब सिनेमा घर में ऑडियंस के रिस्पॉन्स ला देखत रहन कि पिक्चर ला देख के कैसे मन मतलब रिस्पॉन्स देथे, वो पता चल जाथे कि ये पिक्चर अगर अच्छा नहीं लगथे तो ऑडियंस मन अपन, ओमन के चेहरा बता देथे, ओमन के प्रतिक्रिया जो रहथे वो बता देथे कि पिक्चर अच्छा लगथे, नहीं लगथे। तो वो देखे हन हमन, तो वो देखे के बाद तो बहुत खुशी होइस कि हाँ, बहुत अच्छा चीज़ बना डारेन करके, ऐसे करके। तो पूरा जो हमर मेहनत रहिस हे ना, वो समय में हमन लगिस कि सफल हो गई करके। अनामिका, जी। थिएटर में पिक्चर देखे हो? जी। काम करना तो अलग बात है, एडिट वेडिट हो के जब थिएटर में पिक्चर देखे हो, स्टार क्रेज, सब तरफ पब्लिक, है ना, तो वो समय के जोन आनंद है, जोन उत्साह है, का रहिस? बहुत अलग रहिस हे, एकदम नेक्स्ट लेवल के रहिस हे। मतलब पहली बार एक तो मूवी करना, ओकर बाद ये सब एक्सपीरियंस भी पहली बार, बहुत मजा आत रहिस हे। कभी कभी घबराहट भी होए, डर भी लगे, लेकिन मजा आइस बहुत। अब तो उहाँ ले लेके अब तो पूरा पब्लिक बर यूट्यूब में पिक्चर रिलीज होवत हे। जी। तो काबर देखही पब्लिक ह ये पिक्चर ला, तेला बता। एक तो नया कॉन्सेप्ट है, अलग टाइप के पिक्चर हेबे, आप देखहू त समझ आही। अउ ऊपर से छत्तीसगढ़ से जुड़े हुए हेबे, छत्तीसगढ़ में हमर जो दादी नानी मन हमन ला कहानी सुनात रहिस हे, ओखरे से लेके बनाए हेबे सर मन ह एला। अउ पूरा मतलब छत्तीसगढ़ी है एकदम अच्छा। जैसे कि कभी कभी ऐसे होथे कि छत्तीसगढ़ी पिक्चर तो बोलथे, फिर ओमा थोड़ा बॉलीवुड टच दे देथे, या फिर फॉरेन वॉरेन तो नहीं बनाए है, लेकिन ओसने टाइप के एकदम अमीर अमीर टाइप के लोग ला दिखाथे, या बाहर दिल्ली मुंबई वाला शूट हो जाथे। त एमा पूरा छत्तीसगढ़ में ही, यही गांव, लोकल ही गांव में, एकदम गांव में अच्छा, मतलब बोलथे ना कि पूरा देहाती, वैसने टाइप के छत्तीसगढ़ी मतलब लुक दे हेबे, बनाए भी हेबे, छत्तीसगढ़ के अंदर ही मतलब बने हेबे। यही रायपुर में कुछ कुछ और जगह में बने हेबे। सुने हों, ए पिक्चर में अब्बड़ गिरे हपटे हवस अउ कीरा वीरा मन घलो पीछा करत रहिस कहिके। हाँ, जंगल के जो शूट रहिस हेबे, कोरबा में रहिस हे, वो बहुत अंदर में गे रहेन हमन, एकदम घना जंगल में। वहाँ पर मतलब कभी कभी लाइट वाइट भी नहीं रहय, लाइट चले जाए अगर रुकत हरे वो जगह में तो। तो एक ठक मोर सीन रहिस हे जेमा मोला गिरना रहिस हे, बहुत देर तक गिरे रहना रहिस, काबर कि साथ में एक झन अउ रहिस मोर कास्ट को एक्टर, ओखर शूट चलत रहिस हे, वो बगल में मोला भी दिखाना रहिस हे, तो ओखर करत ले मैं साइड में बेहोश गिरे रहूँ। तब तक पूरा ड्रेस व्रेस, मतलब वो कीड़ा मन ऊपर से पेड़ के नीचे से झूल झूल के नीचे टपक के गिरे, तो पूरा कपड़ा वपड़ा में नीचे वो लाल चाटी, माटरा चाटी वाटी, वो सब भी रहिस हे, तो पूरा बाल वाल में, कपड़ा वपड़ा में घुस जाए। भारी सुरता, भारी सुरता। तो डायरेक्टर साहब कुछ नहीं करिस, कट what कुछ नहीं करिस, बस ओला का बोलथे, शूटिंगे करत रहिस हवे। हाँ, मतलब वो टाइम सर के भी चलत रहिस हवे साथ साथ, तो सर भी अपन एक्टिंग में ध्यान देत रहिस हे। कहानी बहुत अलग टाइप के कहानी है। ये कहानी आप ला काबर अतका पसंद आइस? अउ एमा का का नवीनता अउ का नवा चीज आप परोसे के प्रयास करे हो? कहानी, सबले पहले मोला लगथे कि जैसे कि ये जो कहानी है ना, मोहनी के कहानी, मोहनी जड़ी, मोहनी शक्ति, ये वाला कहानी, ये कहानी मैं तो खैर अपन मतलब दादी से कहानी सुनत रहें, तो ये मोहनी नाम के शक्ति, तो कोई तोला खवा दिही, तोला ले जाही, तैं ओकर बस में हो जाबे, ऐसे वाला मोला कहानी कई बार सुनाए। लेकिन मोला लगथे कि छत्तीसगढ़ी मतलब कल्चर में ना, छत्तीसगढ़ी किंवदंती में, छत्तीसगढ़ के दंत कथा में एक कहानी ये भी है कि मोहनी जरी होथे और ऐसे शक्ति होथे जेला उपयोग जेकर ऊपर भी हमन करबो ना, तो वो हर हमर बस में हो जाही, हमर मतलब हमर ऊपर मोहा जाही। वही कॉन्सेप्ट ला लेकर मैं ये स्टोरी ला बनाए हूँ, मगर वही कॉन्सेप्ट के इर्द गिर्द मैं स्टोरी ला पूरा बुने हूँ। स्टोरी भी बढ़िया, मतलब कि अगर वन लाइनर, ये स्टोरी बड़ा इंटरेस्टिंग भी है, अच्छा भी है। एमा एक झन लड़का रहथे गोलू नाम के, ओला एक तरफा ममता नाम के लड़की से प्यार हो जाथे। तब तो कॉमेडी भी हुई। हाँ, कॉमेडी भी है, कॉमेडी भी है। तो ममता के किरदार एक करे हैं। तो अब प्यार तो हो जाथे, लेकिन ओकर बाद वो जो टूरी हर ओला भाव नहीं दे और रिजेक्ट कर देथे पूरा, मतलब कि तैं भाग इहाँ ले करके, ऐसे नहीं हो सके करके ऐसे। तो ओकर बाद वो टूरा ला ना, मतलब अलौकिक एक ठन शक्ति मिल जाथे जंगल वंगल में एती उती, तो मोहनी शक्ति मिलथे ओला। तो मोहनी शक्ति के इस्तेमाल ओहर फिर करथे। तो ओहर जो करथे ना मोहनी शक्ति के इस्तेमाल, तो ओकर बाद का का होथे, तो मोहनी शक्ति के मतलब इस्तेमाल करे से का फायदा, का नुकसान, कौन कौन परेशानी, नवा नवा परेशानी आथे, तो वही सब ला मतलब मिला जुला के ना पिक्चर हा आगे बढ़थे। हाँ, वोला यूट्यूब में देखहू तब मजा आही। तो कॉमेडी भी बहुत होही सर। कॉमेडी भी है। अउ डरावना? डरावना भी है। डर लागिस हे देखे के बेरा? हाँ, देखे के बेरा। कि हमर पिक्चर है तो डर राज ला लागी, ऐसे है। सच में डर लागिस हे भाई। अच्छा, वो एक आप जिक्र करत रहे हो 47, 48 रीटेक के, एज ए डायरेक्टर, हाँ। अतका धैर्य आप में कहाँ से आइस? धैर्य अब जैसे अब का है कि जो कलाकार हर 43 टेक लीस हे, वो हर लीड एक्ट्रेस में से एक दूसर एक्ट्रेस रही, तो ये तो नहीं रहिस हे 43 वाली। तो वो ना, मतलब अब नहीं तो अभी 43 के लगती। हाँ। तो अब ओकर मतलब शुरू करेन टेक ला, तो हमन ला अंदाजा नहीं रहिस हे कि मतलब ये जो सीन हर अतका मतलब मेहनत मांगही करके, ऐसे करके। तो हर बार कुछ न कुछ पता नहीं, मतलब कि ना, मतलब वो सिंगल रहिस हे ओकर टेक, ऐसे भी नहीं कि वो ओमा बहुत झन आदमी, बहुत झन और दूसरे आर्टिस्ट मन इन्वॉल्व, वैसे नहीं, चल के आना रहिस हे ओला बस। और वो समय में ओला एक निश्चित इमोशन और चेहरा के एक्सप्रेशन ला मेंटेन करना रहिस हे, नहीं कर पात रहिस हे हर बार, मतलब कि ना, वो जो हमन मतलब करे के बाद अपन कैमरा में जाके देखन कि स्क्रीन में जाके देखत रहेन कि कुछ कुछ गड़बड़ होए हे करके ऐसे। और सीन हमर हिसाब से बहुत इम्पोर्टेंट रहिस हे कहानी के हिसाब से, तो ओला ना मतलब बार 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 करात गेन, करात गेन, करात गेन, तो टोटल मतलब बीच में ब्रेक भी ले ले रहेन कि अरे एकर मतलब अभी आज थोड़कन ये ब्रेक ले, मूड नहीं बनत हे करके ऐसे करके। तो वो आर्टिस्ट हर मतलब कि बहुत गाली खाए रहिस हे वो दिन, मतलब मैं तो नहीं दे, लेकिन बाकी जो जतका झन रहिन ओमन सब मन बहुत गाली। अब वो बात ला सबके सब मिल के सुरता करत हो त बड़ा मजा आत होही ना? बहुत, पीठ पीछे बहुत मजाक उड़ाथे। काफी लंबा शेड्यूल रहिस हे। हाँ, अतका दिन तो नहीं लगना रहिस हे। तो ऐसे तो नहीं कि एक दूसर कलाकार से बिछड़े के मन नहीं होवत रहिस हे कि रेहेच रहन अभी पिक्चर करत करत करत? ट्यूनिंग तो अच्छा हो गए रहिस हे हमर मन के, सबके कलाकार मन के बीच में, पूरी टीम के अच्छा ट्यूनिंग रहिस हे, लेकिन हमन सब अब नवा रहेन और दूसर चीज नवा नवा कलाकार रहेन और थोड़कन आराम से भी करेन, मतलब बहुत ज़्यादा हड़बड़ा के नहीं करेन, काबर कि बहुत सारा चीज हमर मन के, मतलब हमन इन हाउस रहेन, मतलब कैमरा यूनिट हमार इन हाउस रहिस हे, तो ऐसे करके मतलब बहुत सारा चीज, लेकिन मैं नहीं ये बोलूँ कि जानबूझ के हमन ओतका लंबा खींचे हन, खिंचा गए ओतका। मतलब हमन अगर बस में रहतीस ना तो हमन 30-35 दिन में ही कर देते, लेकिन नहीं होइस तो आपका। अनामिका जी। कोई भी प्रोजेक्ट में गाना के बहुत महत्व है। जी। अउ एमा गाना तो बढ़ चढ़ के बोले हाबे। जी। तो कैसन कैसन टाइप के गाना है एमा? एमा रोमांटिक गाना है, सिचुएशनल गाना भी है, और जो मतलब टाइटल है बे हमर का तैं मोला मोहनी मार दिए, तो मोहनी के ऊपर भी एक गाना है। तो वो गाना ला दुनों के दुनों एक संग गा सकत हो का? हाँ, गा सकते। अरे वाह, अब तो बढ़िया है, गा सकत हन। हाँ, गा सकत। कौन सा? तो चलो फिर। मोर दिल के रद्दा। हाँ। शुरू। मोर दिल के रद्दा तोर दिल तक जाथे, नहीं है कहूँ आना जाना रे, चारों मुड़ा तोला खोजत मैं रहिथों, गाँवे गवई अउ ठिकाना रे, आँखी मूंदे तोला सपना म देखों, दिखथस तैं ही हर ठिकाना रे। का तैं मोला मोहनी मार दिए रे, का तैं मोला मोहनी डार दिए ना, का तैं मोला मोहनी मार दिए रे, का तैं मोला मोहनी डार दिए अब ना। तो बैगा वैगा घलो होही उमेश जी, एमा। कैरेक्टर है। कैरेक्टर है। तो ओवरऑल ए पिक्चर ला जब आप यूट्यूब में रिलीज करत हो, कब रिलीज करत हो? बहुत जल्द। मई में, हाँ, बहुत जल्द, बहुत जल्द रिलीज करत हो। तो ये पिक्चर में का का जिनिस देखे बर मिलही, थोड़ा सा ये पिक्चर के सार बता देते हो। बाकी सब ला तो प्ले करे के बाद में फिर समझ में आही। पिक्चर मोर हिसाब से जैसे बने हे, मैं देखता हूँ ऐसे, पिक्चर बहुत कसा हुआ है, छोटे पिक्चर है, ज़्यादा पिक्चर लंबा नहीं है, 2 मिनट, 2 घंटा, सॉरी, 2 मिनट बोलता हूँ, 2 घंटा 15 मिनट के अंदर के पिक्चर है। और पिक्चर में मेन तो एक दंत कथा वाला टच है, वो हर दर्शक मन ला आकर्षित करही। एंटरटेनर है पूरा, कॉमेडी रखे हन, एक्शन रखे हन, रोमांस रखे हन, इमोशन बहुत भर भर के हे एकदम। और मतलब हॉरर भी, मतलब हालांकि कम हे, कम हे, मतलब बहुत ज़्यादा हॉरर नहीं हे, इक्का दुक्का सीन में हॉरर हे। तो हॉरर में बहुत तगड़ा काम होए हे। हमर वीएफएक्स के टीम जो रहिस हे, हमर संजय चौहान जी रहिस हे, वो बहुत अच्छा काम करे हे ओमा। तो मतलब कुल मिला के पूरा एंटरटेनमेंट पैकेज हे हमर फिल्म हर। का बात है। अनामिका, का बोलबे? बोल ना बढ़िया से। मजा आ जाही देखे में। देखो, बहुत अच्छा पिक्चर हेबे, अलग टाइप के बने हेबे, जैसे मतलब गारंटी भी दे सकत हे। हाँ। मतलब अगर जेला पिक्चर पसंद नहीं आही ना, ओला यार का देबे, बता। Pizza party. अच्छा। हाँ, नहीं पसंद आही। अच्छा, वो गाना के जब शेड्यूल बनिस, वो मैं देखत रहे हूँ गाना ला, बहुत बहुत ताम झाम हे वो गाना में। हाँ। वो गाना के बारे में बतातेस, कैसे होइस, कतका टाइम लागिस, कतका कष्ट होइस, और डायरेक्टर साहब ह कतका तपिस? नहीं, मतलब डायरेक्टर के तो कोई गलती नहीं है ओमा, काबर कि वो खुद भी इन्वॉल्व रहिस हेबे गाना में। तो एक रात के शूट रहिस हेबे, ज़्यादा टाइम नहीं रहिस हमर मन कर, सब कुछ रात में ही करना है, सुबह हो जाए तो फिर जाना है, फिर ओकर बाद जनरेटर वगैरह लगा के करे रहेन, तो बहुत मतलब कम टाइम में करना रहिस हेबे, एक वो टेंशन रहिस हेबे। ऊपर से फिर बहुत सारा टीम रहिस हेबे हमर मन के साथ में काम करने के लिए, लड़की लड़का बहुत सारा रहिस हे, ओखर मन के साथ में काम करना है। वो मन ला एक ही दिन में बुलाना रथे, दूसरा दिन अगर फिर से होना रथे आधा काम हा, तो मन आ नहीं सके, अवेलेबल नहीं रहा है। तो बहुत सारा चीज़ रहिस हेबे। फिर आग वाग, फायर वायर लगाए में ओमा टाइम लगे बहुत सारा, जलावत ले बहुत टाइम लगे, तब तक वेट करना पड़े। और ये भी टेंशन चलत रहे कि सुबह मत हो जाए, धूप मत निकल जाए। फिर स्टेप करना रहिस हेबे, कूदना उदना सर जो करे हैं, तो बहुत ज़्यादा मेहनत बढ़िया है। मतलब मोर गलती ला पूरा छुपा डारिस बोले। डांस में ओतका अच्छा, मतलब मोर, मतलब पकड़ नहीं रहिस हे, एहर बढ़िया कर लेत रहिस हे। और मोर से मतलब कि वो स्टेप हर ना बहुत, हमन प्रैक्टिस भी करे रहे, जबकि पहले, यानी कि मतलब सेट पे नहीं, सेट से पहले। यहाँ तो मतलब कलाकार मन बहुत अच्छा, मतलब जैसे सेट में जाथे, वो सेट में ही काम करथे और सेट में ही पूरा निपटा देथे। लेकिन हमन प्रैक्टिस भी करे रहे, लेकिन वो प्रैक्टिस के एला फायदा मिलिस। मैं तो मतलब कुछ ना कुछ गड़बड़ करतेच रहे हूँ। एकर नाम से भी वो एक दिन की जगह 2 दिन, हमन 2 रात करे बर पड़ गिस। और ओकर अलावा टाइम तो ऐसे है कि जल्दी जल्दी निकलथेच। एक चीज तो है कि जे गाना ल हमन आसानी से 2 मिनट या 3 मिनट, 4 मिनट में ठीक नहीं बने है या बहुत अच्छा बने बोलथन, ओकर पीछे बहुत मेहनत है। जैसे फिर टायर जलाना, फिर बुझाना, फिर टायर जलाना, फिर बुझाना, ऐसन चुनौतीपूर्ण जोन कार्य है, ये सब हमर फिल्म मेकिंग में देखे बर मिलथे। बहरहाल, आप के जोन फिल्म है, का तैं मोला मोहनी मार दिए, ये निश्चित रूप से बहुत सफल रहिस हे, अउ आगे भी सफल रही, हमर मन के शुभकामना है। अउ आप दोनों हमर ये कार्यक्रम में आके अपन फिल्म ले संबंधित चर्चा करे हो, वो भी हमन ला बहुत बढ़िया लागिस। तो आप दोनों के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय जोहार। संगवारी हो, का तैं मोला मोहनी मार दिए रे के स्टार कास्ट हमर बीच आए रहिस हे। अइसन हे हमर मन के गोठ बात अउ नवा एपिसोड में जारी रही। आज अतकेच हे, देवा बिदा, जय जोहार।